का हो राजू भैया, भौजाई तो पूरा इंटरनेट वाला खोज ले बड़ा। जबे देखा तबे एप्पल वाला सेट लेके खूबे वीडियो चढ़ावत बानी। का बात करत बाटा, चला हाँ? चला जा देखल जा। चला अबे चला देखल जा। चला अरे बुची तनी हमरो के लेले चला रे, कहां वीडियो देखे जात बड़ा सुतरी, हम ओ देखी आ। प्रणाम दादा। खुश रहो बचवा, खुश रहो। चलत बानी जा। अरे चलत नहीं खा है ना, हमरो के लिए ले चलो, हम ओ देखी कितना सुघर सुघर वीडियो डालले बानी। दुनिया बदल गईल बा भैया मोबाइल परवेश में। दुनिया बदल गईल बा भैया मोबाइल परवेश में। भौजी के मनवा लग गईल बा एप्पल वाला सेट पे। भौजी के मनवा लग गईल बा एप्पल वाला सेट पे। गाँव गली मोहल्ला देखे लोगवा नेट पे। गाँव गली मोहल्ला देखे लोगवा नेट पे। भौजी के मनवा लग गईल बा देखा इंटरनेट पे। भौजी के मनवा लग गईल बा देखा इंटरनेट पे। कार्य फोनवे से लोगवा बजा आवे, फोनवे से शौक सिंगार। कार्य फोनवे से लोगवा बजा आवे, फोनवे से शौक सिंगार। नाच के वीडियो बनई है झाड़ के केस के। भौजी के मनवा लग गईल बा देखा इंटरनेट पे। भौजी के मनवा लग गईल बा देखा इंटरनेट पे। कहे सैया तू नौकरी छोड़ा, आवा घरवा यूट्यूब से जुड़ा। कहे सैया तू नौकरी छोड़ा, आवा घरवा यूट्यूब से जुड़ा। हमहू नाचब तू नचिहा, छा जाए के देश में। भौजी के मनवा लग गईल बा एप्पल वाला